निमित्त। हा। ये हमार लिंबाबाई जान आज 12 दन वेरे। तो खूप काई दुखेरो डोंगर कोसळो छ। आपण काई मांगणी मांगेवाळ छा सेवा भायान। हा। ए सेवा भाया। ओ। एकच तोन प्रार्थना कराचा। हा। ई हमार सावंगी तांडे माईती आत्मा आय छ। हा। येन तार पगे कन आछी जागा द। वा, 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 वा। अन पुनरसी आछे जन्मेन घाल। हो। हायरे सारू भजन पूजन। हा। तो जगत गुरु सेवालाल महाराज की जय। जगदम्बा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतान की जय। सेवा बड़ो ब्रह्मचारी रे धन्य शक्ति गुरुदेव मा। हाते माही लगी देवी रे हुबो नंदी रे बीचमा। गुरु नरेर बणायो नारी रे भरमुठी खादो देर रे। प्रेमदास तो मार तुकारी सेवा अवतारी रे। लाल, लाल सेवा लाल। लाल सेवा लाल। लाल, लाल सेवा लाल। वाह, वाह। लाल, लाल सेवा लाल। ए धर्म याडी रो सेवालाल, लाल, लाल सेवालाल। वाह, वाह। लाल, लाल सेवालाल। ए लाल सेवालाल। ए चाल गुरु मा चाल। ए चाल गुरु मा चाल। लाल, लाल सेवालाल। लाल, लाल सेवालाल। लाल, लाल सेवालाल। वाह जोडी। लाल, लाल सेवालाल। लाल सेवालाल, एक लाल पृथ्वीरो मोल। मोल बापू। ए धरती पर मोठे मोठे चलेगे। चलेगे। आपण कीर्ती लार केर गाव रे। हा। सेवा भाया, जेता भाया, सामका याडी। वा, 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 वा। इनका जाया सो जाएगा राजा रंक फकीर। फकीर। कितने सिंहासन चढ़ चले, कितने पहने जंजीर। जंजीर बापू। एक दिन सेन जाणू छ। हा। याडी चलेगी लालारा पण एन कच। हा, नवल छेनी बापू। कबीरदास महाराज केलागो, माली आव देख कली आन करे पुकार। पुकार। फूल फूल चुन लिए कली हमारी बार। बात बापू। आपण एक दिन जाणू छ। जाणू छ, जाणू करे छ। सारू। हा। जर कीर्ती गाय रेणो। ओ। तो सेवा भाई जेता भाई सरी कीर्ती लारे जाओ, सेवाक जाओ। हा। करन भजन कच, हरी रो भजन जग सार मनवा। जग सार। ए हरी रो भजन जग सार मनवा। जग सार। ए कांचन जैसी सुंदर काया। वाह। ओ पल में होवत पौर मनवा। ए हरी रो भजन जग सोर मनवा। ओ कांचन जैसी सुंदर काया, ए पल में होत पार पार मनवा। बापू, ओ। एक दन पले माई कसी कांचन सुंदर काया। हा। आई बोलता बोलता, ओ। बाई। हा, चलेगी, चलेगी रे मामा। चलेगी, चलेगी। आई हवा फुगा सरीको फुट जाव छ। हा, एरो भरोसो छेनी। एरे सारू। हा। करो, करो कोई हरी सुमरन। भजन उतरे पोर मनवा। आपणो जयराम किशन जाधव, राहणार सेवालाल नगर, एर सामत 51 रुपया आवच। खूप काई सेवा भायद करताना एर साथ साथ नामदेव वसराम चव्हाण, ये भाऊ सामत 51 रुपया आवच। हाय मामा, सेने सरीको जीवन छ। आओ। एक दन फुट जावा मेळ लागेनी। हा। करण याडीर उपकार कराय फिटेवाळो छेनी। फिटेनी बापू। सारी वात ये साहेब। हा। याडीर उपकार अतरा मोठो छ। हा। एकणा वाया करलाय मामा, बेटा मोठो वेगो। वेगो। जना बेटा बोडी केलाग। हा। देख केलागो, तार डोकरी घण तकलीफ देरीच केलागो। हा, घाण करीच बापू। हा, नामदेव सुराज जाधव हमार भेनोई, खूप काई हिम्मत मोठ करो छ, 21 रुपया आवच। शाबास, खूप काई द पलाटेम बरकत द। करतानी मामा। हा। अतरा तकलीफ देलाग बेटान। आओ। बेटा केलागो, एवढी याडीन कूछू। हा। तो याडी रिसावच। रिसावच। जणी जर बोलू छु। आवो बी। हानू कर करन जणी के तोन याडी चावच के तोन राणी चावच केलागो। कोनी राणी चाव बापू, याडी काई दन थोडा रे के साब। तो एक दन कटाळन याडीन केलागो, याडी। आओ। चाल केला आपण तीर्थ धाम फरेन जावा। हा। याडीन वाटो तीर्थ धाम छे, काई छे भाऊ केलागो। हा। लेगो मामा। लेगो। हानू पगेती ले जाव। हा, जंगलेम चलेगो। आंगा जंगल झाडी लागरी। हा, कांदे बना मेलो। हा, गुलाब शिवराम राठोड, आंबोडाकर। ये सरे सामते 101 रुपया आवच, खूप काई सेवा भायद। हा। जर मामा झाडी माईत याडी जको तोडतू पान, झाड तोडतू वाट करती चली जाव। हा, निशाणा नाकती जारी याडी। भयान जंगलेम झल्लेगो। झल्लेगो। आणि याडीन केलागो, याडी। हा। या तर बेस केलागो, म तार सारू पाणी लावू छु। वा, वा, ओळख लीदी याडी। आणि याडी केला, बेटा, तू पाणी कोनी लावलो? आओ। तमार घण देनती चालरोत केलागो। हा। तू छी तो केलागो, म जे वाट किदी छु। आवो वाटेन चलाग। अतरा याडीर मया वाटेन वाघ छ, भेड्या छ केलागो, वाट वाट जो। वाघ सिंह छ बापू। याडीन जंगलेम जरी छोडे। आओ। तो बेटा सारू। अज आत्मा। येरे सारू वरो ऋण फिटेनी करन भजन कच। आओ। ऋण फिटेनी रे याडी बापेरो मावली रो। मावली रो याडी बापेरो। फिटेनी रे मारे बापेरो मावली रो। मावली रो याडी बापेरो। ऋण फिटेनी रे याडी बापेरो। मावली रो, मावली रो याडी बापेरो। ए 9 महिना रे 9 रे दन। बोझा वटाई रे रात न दन। बोल, बोल। दूध पराई ने वनारे रो मावली रो। मावली रो, याडी बापेरो। ऋण फिटेनी रे याडी बापेरो। मावली रो, मावली रो, याडी बापेरो। ए घस घस कराई हांगोळी। अरे भाई रे। अरे सारू रे बाधा समाळी। ए बोल, बोल। ए हातेरो बणाई बाहे। मावली रो, मावली रो, याडी बापेरो। ऋण फिटेनी रे याडी बापेरो, मावली रो, मावली रो, याडी बापेरो। सारख्यापणेमा। हा। जर कती शेमडाळो बालबाचा रे हो। आओ। तो पटको चुमल्याळ मुंडो। स्वच्छ करनाख्या। घस घसन हांगोळी करावळ। वा, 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 वा। डॉक्टर जे जर किदनो। हा। तोन बाधा समाळणो लागच। हा, कटर बाधा समाळा याडीच। तो केरी घरे खावाळ छेनी, तेलकट खावाळ छेनी। छेनी। अन हातेरो पाळणो बणाय रे पाळणो। बणाई, बणाई, हालाई। दुकानदार। बापू। दुकानदार। हा। हातेरो पाळणो बणाई। अरे, जो मायकेत काय पण छे चालेल। उपकार कोनी जाण रे। आओ। अतरा याडी सोता जीवेरो पाणी करछ रे। अरे बापू। पण शेवटी ने। हा। करन भजने बदल आईवी देणगी। हा। शिवराम राठोड आंबोडा, ये हमार भाणजी सामती 51 रुपया, रुक्मिणाबाई शिवराम राठोड आंबोडा, ये बाई सामती 51 रुपया, किशन चव्हाण, बाईरो मोठो जमाई सावंगीकर एर सामती 51 रुपया, खूप काही सेवा भायद। वेरे साथोसाथ परसराम आडे, ये बाईरो जमाई, नानक्या जमाई सामती 51 रुपया, खूप काई सेवा भाया द। हा। याडी बापेर सेवा करते जाओ, येन संत कछ। आओ। कधी जायेर गरज छेनी। छेनी। याडी बाप सेवा म्हणजे ईश्वर सेवा छ। अरे बापू। हा। नामदेव सराम चव्हाण भाऊ सामती 51 रुपया, खूप काई सेवा भाया द। हा। हा, किदी। हा। कारण, हा। मोढ मोढ किदी रे सणगार। मागी नजर हुई वतार। बोल, बोल। पहाडा रो गणी रे पावे। मावाली रो, मावाली रो, याडी बापे हो। अरुण पिटणी रे याडी बापे। ओ मावाली रो, मावाली रो, याडी बापे रो। ए याडी म्हणजे मायारो सागर। भाई रे। जीवनेन रस आकार। दास गोकुळ गावत। मावाली रो, मावाली रो, याडी बापे रो। पिटणी रे याडी बापे रो, मावाली रो, मावाली रो, याडी बापे रो। याडी म्हणजे मायेचा सागर. सागर, सागर. दिला तिने जीवनाचा आधार. आधार. याडी यात्रा आकार दछ मामा। आओ। बारक्यापणेम, हा, आंगळी पकडन चलावछ। चलाई। अन आछे संस्कार घडावछ। घडाई, घडाई। पण घरे मायर याडी बाप मामा चले गे रे। चले गे। तो बेटीरो मायरो। हा, इतळगो। जत्ताणी याडी बाप वत्ताणी सतात आयवाळ। आयवाळ शांत छ बापू। भाई जर फोन किदो मामा, हा, तो कटाळो करे लाग। कटाळो करे बापू। लारे कोनी। हा। करन। काय किदे? बाईन लाते जाणू। लाते जाणू। भेनेन वितारते जाणू। हो। कोण सण तेवार, राखी पौर्णिमा, हा, दवाळीर दन लाणू। लाणू बापू। अन वन पुछणू। हा। करन भजन छ। काय छ? रक्षा बंधन। हा। आजो लेना। बोल, बोल। 12 मिनारो सण राखी बांधेना। ए, 12 मिनारो सण राखी बांधेना। 12 मिनारो सण राखी बांधेना। रक्षा बंधन आजो लेना। 12 मिनारो सण राखी बांधेना। ए, 12 मिनारो सण राखी बांधेना। ए, वाट सर डुंगर झाडी हरदाव बाप याडी। बळदेरी झुपल जोडी डुंगर सर झाडी। जना भेन कच भाईना घुगरा बांधना। पेनार काळेर वाच झुले लगाना। 12 मिनारो सण राखी बांधेना। ए, 12 मिनारो सण राखी बांधेना। रक्षा बंधन आजो लेना। ए, 12 मिनारो सण राखी बांधेना। ए, 12 मिनारो सण राखी बांधेना। वाट डुंगर झाडी हरदाव बाप याडी। याडी बापू। आंगडार काळेर वाच। हा। फोन नर, काय नर। हो। जना तरी आशा कर। हो। अन मार भेन फोन लगाई मामा मना। हा। हीरा केलागो लेन आजो। आजो। पण वो काळेर वाच। हा, फोन। हमार खूप काई तंग रे महाराज। हा, तंगी बापू। रुपया छेनी। छेनी। अन भेन तो कर बीरा आजो र। आजो, आजो। पण म काई फोने लाय कोनी। हा। भेन पछ घर आवगी मामा। आवगी। अन म जामेलो मठाना। मंठामा। मारकन रुपया छेनी खिसेमा। हा, येन ओनी चारतो हिंड। ये मधुन मांगो। हाव। मधु केला मारकन काई छे बा केला वो। छेनी, छेनी। हा। तो चार पाच वाजता फोन switch off वघाडो मामा। वघाडो पछ। जन मार भेनन केलागो बाई। ओ। तारे सारू काई लार छ? हा। जन मार भेन कजी रो। ओ। तारो काई चायनी रे केलागो। मना। परमेती मिठो बोल। तार बोलेर भुकी छु केलागो। वा, वा, वा। फक्त वी भेनन काई लागेनी। हा। भाईर आशान फक्त बोले सारू। आओ। वाट देखन कच। हा। करन हमारो हरिभक्त पारायण रमेश महाराजेर सामती 51 रुपया छ। हा। खूप काई सेवा भाई। धन्यवाद, धन्यवाद। करताणी कच भेन। हा। मन चायनी साडीन चोळी कर मत पुरण पोळी। बोल, बोल। चार दन लेजो पामणी तार भेन चूर भोळी। छ। कर आठवण बाई भेनेन। ए 12 मिनारो सण राखी बांधेन। ए 12 मिनारो सण राखी बांधेन। रक्षाबंधन आगो रे। 12 मिनारो सण राखी बांधेन। ए 12 मिनारो सण राखी बांधेन। ए मन जाणी साडी चोळी कर मत पोळी। चार दन लेजो पामणी भेन दूर भोळी। कर आठवण बाई भेनेन। ए 12 मिनारो सण राखी बांधेन। ए 12 मिनारो सण राखी बांधेन। रक्षाबंधन आगो रे ना। 12 मिनारो सण राखी बांधेन। ए 12 मिनारो सण राखी बांधेन। भेन कच तार साडी चायनी, चोळी चायनी। काई लागेनी। तार पुरण पोळी चायनी। तार खोडी बाटी खायू। हा। अरे मारो मन भरा जाय। मन भरा जाय, शांत हे बापू। करण। हा। भेन आशा करछ। करछ रे। पण मामा। भेन वोस लागे न भाई वोसो भाई लागे। वसो लागे बापू। जसो कृष्ण भगवान। हा। सुमित्रा भेने घर गयो। भेन केलागो बाई, मन भूक घोण लागरी, भूक केलागो, खायन काई तरी दे। खायन the, the. जन कन्हैया केलागो, तू हाटेलो छी बारक्या पैरो केलागो, घरे माई शेप पडो छ। मान्यालो कोनी शेप लेन खो। काटन खाल। वा, वा। जनी गडबड गडबड गयो माटी। आंगळी लगा लिदो। हटकन आंगळी लगा लिदो। हा। अन बाईन कच बाई, मार आंगळी कटाई चिथरो बांधेन दे केलागो। हा, चिथरो। सारी घर धुंडरी छ बापू। मोठो राजवाडा रे मामा, कसेर चिथरो आय? लाभेनी, लाभेनी। लाभेनी, लाभेनी चिथरो जन बाई। सुटो होते।